नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे खिपरो में ख़बर ॾींदा हलूं त खिपरो में खंड जे अघनि ते इंतज़ामिया कंट्रोल न करे सघी है। शहरी सख़्त परेशान आहिनि। खंड जे अघनि ते कंट्रोल न थियण सबबि मिठाई ऐं चांहि जे अघनि में वाध थी वई है। इन मौक़े ते शहरियुनि जो चवणु आहे त खाधे पीते जी शयुनि जे अघनि ते इंतज़ामिया कंट्रोल न कराए सघी है। शहरी वसवारनि खां मुतालबो कयो आहे त खाधे पीते जी शयुनि जे अघनि ते कंट्रोल करे ॾिनो वञे, जीअं आवाम खे सहूलियत मिली सघे। चांहि असां 30 रुपया साईं हलायूं पिया, पर खंड जो रेट जाम महांगो। खंड हींअर 80 रुपया किलो हले पई। तंहिंखां पोइ हर शइ माना खंड में पत्ती में हर शइ माना चढ़ी वई, पर असां चांहि जो रेट उहो 30 रुपया पिया हलायूं। असांखे हाणे जेको रेट साम्हूं मिले पियो, असां सिर्फ़ु संदी मज़ूरी रखी रुपयो किले ते हणंदा आहियूं। मथे हींअर 73 रुपया आहे त असां 74 हलायूं पिया। पहिरीं जेको रेट हो हिन जो 100 रुपया हो किलो, हींअर अची उन्हनि 73 ते बीहारियो आहे त असां 74 किलो रुपया हलायूं पिया। रेट लिस्ट वग़ैरह अहिड़ी कुझु आहे? रेट लिस्ट असांखे साम्हूं अञा मार्केट कम्यूनिटी वारनि ॾिनी आहे, उहा असां लॻाई कोन्हे। असांजे हिन काउंटर में पई आहे। असां त होटलनि खे ॾींदा ई कोन्हे। असां त बधो कटो ॾींदा आहियूं। जेको साम्हूं वारा रिस्की दुकान हूंदा आहिनि उहे ई हलाईंदा आहिनि। साईं खंड हींअर 75 रुपया किलो आहे। पहिरीं हुई माना 74 रुपया किलो हुई, रुपयो वधी वई आहे। हर शइ महांगी। घी पहिरीं 180 रुपया किलो, हींअर 210 रुपया थी वियो आहे। आलू थोरा सस्ता थिया आहिनि, बसर सही रेट आहे, ऐं ॿियो हर तेज़ी माना हर शइ महांगाई थी वई आहे। वठूं त छा वठूं? अटो 2300 रुपया मण थी वियो आहे। हाणे आहिस्ते आहिस्ते अचनि में आइटम अपील था करियूं इमरान ख़ान खे, ऐं जेके वज़ीर आला सिंध जा आहिनि उन्हनि खे अपील था करियूं घी ऐं अटो ऐं खंडु सस्ती कई वञे। दीपू जो रेट साईं अॼु आहे 75 रुपया, 3750 जो कटो 50 किलो, ऐं 77 रुपया किलो असीं हिते हलायूं पिया। पर मक़सदु चवणो इहो आहे त महांगाई जे हिसाब सां वधे वई त आम माण्हू जीअण हराम थी वियो आहे। आम माण्हू जी क़ुवत ख़रीद बिल्कुलु न जे बराबरि थी वई आहे। माण्हू वीचारा ख़ुदकुशी करण ते मजबूर आहिनि। जेके बि हुकूमत जा उहिदेदार आहिनि, या वज़ीर आला आहे या इमरान ख़ान आहे, इन्हनि सभिनि खे इहो ई अर्ज़ु आहे त माण्हुनि खे ॿियो त ठहियो, पर ॿिनि वक़्त जी मानी जी जेको आहे न उन जे लाइक़ु बणायो वञे। माण्हू मानी खां विया, हींअर दौर अहिड़ो पियो हले। हींअर असांखे 78 रुपया किलो मिले पई, पर असां चांहि जो रेट अञा कोन वधायो आहे। असांजी चांहि जी क्वालिटी सुठी आहे ऐं सुठी क्वालिटी बरक़रार रखणु चाहियूं था, ऐं असां पंहिंजी ग्राहकी ख़राबु कोन था करणु चाहियूं। असीं भले बचति घटि थिए, असीं पंहिंजो मयार कोन किराईंदा आहियूं। इंतिज़ामिया खां इहो मुतालबो आहे त खंड जो रेट किराइनि, ग़रीबनि खे फ़ाइदो पहुचे, असांखे बि फ़ाइदो पहुचे, ऐं असीं पंहिंजी चांहि जो मयार कोन किराईंदासीं। पर महिरबानी करे खंड जो रेट किरायो वञे। 30 रुपया आहे, असां हिन खे किराइणु कोन था चाहियूं। हिन जे करे इंतिज़ामिया जेको हिन ते तवजा न आहे। हिन जे असीं इंतिज़ामिया खे जो खंड जो रेट जाम महांगो आहे, हिन जे करे असीं रेट इहो ई हलायूं पिया। छा वधायूं? छा ग़रीबनि खे असीं माना वधाए रेट ॾियूं? असांजो इहो इंतिज़ामिया खां अपील आहे त हिन जो बराबरि रेट सही करे इंतजाम पुगायो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।